पूजन विधि केर बरस ये पास्का केर दूसरा एतवार, अप्रैल महीना केर 16 तारीख 2023। सुसमाचार पाठ संत जोहन केर लिखल अध्याय 20 वचन संख्या 19 से 31 तक। वही दिन यानी हफ्ता के पहला दिन सांझ बेरा जेकन चेलामन यहूदी मनक डरे दूरा ढाई के जुम रहाई, यीशु उमनक माझे आई के ठड़ा लाई। वो उमन के कहलाई, तोहरे के शांति मिलोक। और इकर पाछे उमन के अपन हाथ और पंजरा के देखा लाई। प्रभु के देख के चेलामन रिझाई उठलाई। यीशु उमन के फिर कहलाई, तोहरे के शांति मिलोक। जे लेके आबा मोके भेजलाक सेह लेके मोह तोहरे के भेजात हूँ। ई कहल पाछे वो उमन ऊपरे फुक के कहलाई, पवित्र आत्मा के ग्रहण करा। तोहरे जीवन के पाप माफ करबा से मन अपन पाप से छुटकारा पाबाई, और जे मन के पाप माफ नहीं करबा से मन अपन पाप से बंधल रहबाई। जेखन यीशु आलाई सेकन बारों में से एक जन थॉमस जे जावा कहत रहे उमन संगे नहीं रहे। दूसरा चेला मनु के कहलाई, हमरे प्रभु के देखी। वो जवाब दिला, जब तक मैं ओकर हाथ मन में कंटी के चिन्हा नहीं देखबो और कंटी के ठाव में अपन अंगूर नहीं रखबो और ओकर पंजरा के अपन हाथ से नहीं छुबो, तब तक मैं विश्वास नहीं करबो। हर दिन पाछे ओकर चेला मन फिन घर भीतरे रहाई और थॉमस उमानक संगे रहे। दूरा ढपल रहले हों, यीशु उमानक मझे आई के ठड़ालाई और कहलाई, तोहरे के शांति मिलोक। ताले वो थॉमस के कहलाई, अपन अंगूर यहाँ रख, देख ये मोर हाथ के, अपन हाथ लंबाई के मोर पंजरा के छुई के देख, और अविश्वासी नहीं मगर विश्वासी बन। थॉमस जवाब दिला, हे मोर प्रभु, हे मोर ईश्वर। यीशु के कहलाई, का तोय ये लागिन विश्वास करिस कि तोय मके देखिस? धाइन है काई उमन जे मन बेगर देखले हैं विश्वास करें। यीशु अपन चेला मन के आगे और ढेर से अचरज काम दिखा लाई, जेकर बयान ये पुस्तक में लिखल न है। ई मन के हों बयान लिखला है, ई मन के हैं बयान लिखला है, जेकर से तोहरे विश्वास करबा कि यीशु क्रिस्त है काई और ईश्वर के बेटा है काई, और ओकर ऊपरे विश्वास करे से तोहर नाव से तोहरे उकर नाव से जीवन पाबा। प्रभु का सुसमाचार। हे ख्रिस्त तेरी स्तुति हो। सुसमाचार पाठ के संदेश संदेश देवया है को मॉय फादर फ्रेडरिक संतुमायर SVD। आज के सुसमाचार पाठ के मुख्य विषय ये है कि जी उठल प्रभु के महाशक्ति ऊपरे पुख्ता विश्वास के बल से हमरे सक्कुर मनोभाव, जीवन के डर भाई और विश्वास के संदेह ऊपरे जीते पारिल और उकर देवल शांति के वरदान अनुभव करे पारिल। छोटकर रूप में कहबो हले मुख्य विषय है के फालतू डर भाई और विश्वास के संदेह ऊपरे जीते और यीशु के मिशन के पूरा करे। क्रीस में प्यारे भाई और बहन मन, आज के सुसमाचार पाठ हमरे मन के बतायल की जी उठाल यीशु हफ्ता के पहला दिन यानी एतवार दिन सांझ बेरा मरिया मगदलेना के अलावा बाकी चेला मन के पहला बेर दर्शन दिलाए। सेकर से हफ्ता के पहला दिन के यानी एतवार दिन के प्रभु के दिन यानी जी उठाल प्रभु यीशु क्रिस्त के दिन कहल जायल। जेले के जी उठाल यीशु चेला मन के दर्शन दिलाए से लेके आइज हो हरेक एतवार दिन अपन पवित्र वचन और परम प्रसाद यानी पवित्र यूखरिस्त के माध्यम से हमरे के दर्शन देवेन। कर उनका दर्शन लगेन तरसिल और के भेंट करे के ले हरेक एतवार गिरजा जाइल की। आज केर पाठ बतायल कि यीशु के क्रूस मरण पाछे जेखन ओकर चेला मन यहूदी धर्म अगुआ मन के डर है दूरा ढपाई के गोटेक बंद कोठरी में जुइम रहा। यीशु अचानक उमनक मझे आई के ठड़ालाई और कहलाई, तोहरे के शांति मिलो। इकर माने एखन जी उठल यीशु लगिन दीवाल दूरा और ताला के रोका छेका कोनो ना लगे। वो ये सब चीज के पार कर चुई खाए। एखन वो एक जगह में एक देश जाइत भाषा संस्कृति चाहे परिस्थिति में अटकल ना खाए, सीमित ना खाए। वो आदमी मन के बनाल ये सब छेकार और रोक टोक मन के पार कर के एक के समय सब जगह और सब परिस्थिति में हाजिर रहे पारें। जे मन के विश्वास है से मनु के विश्वास के अंक से अपन जीवन के हर एक परिस्थिति में, जीवन के सुख और दुख में, जीवन के उतार और चढ़ाव में देखे पारें। खा हमरे कभी कभी हमर समाज में दल दल, जाइत जाइत, भाषा भाषी, धर्म धर्म, देसी परदेसी के बीच रहाल स्वाभाविक अंतर के बढ़ाई चढ़ाई के गोठियाइल की जे मन हमार दल चाहे समुदाय के ना लगाए से मन के घिनायक, तुच्छ करे, गिरायक, दबायक और अलगायक लगिन व्यवहार कारिल किए। अगर हमरे यीशु के जूठाम ऊपरे सचमुच में विश्वास करिल हले हमरे के मानव समाज भीतर रहाल स्वाभाविक अंतर के जैसन की देसी परदेसी, जाइत परजाइत, जनाना मर्दाना, ख्रिस्तान और संसार, ऊपरे टोली और हेठे टोली, फादर सिस्टर मन और हमरे बाकी विश्वासी मन इत्यादि के अंतर के नफरत यानी घिन भाव, फूट फाट और लड़ाई झगड़ा के सिरजाए, चाहे दलबंदी बनाए, चाहे वो मन के दबाए कर गिराए लगिन व्यवहार नहीं करे चाहिए। अगर कराती होले हमार लगिन जीसु जीवनी वही ठाए जी उठा यीशु हमरे के एक दूसरा से अलग करे के सब दीवाल मन के धसाए और छेकर मन के तोड़ फोड़ कर रहे होले हमरे का लगिन घेरा और भीत मन के खड़ा कर के मनवा समाज के भाग बटा करे केर चाहे गांव टोली और पारिश में विभाजन फूट फाट सिरजाए केर कारण बना का लगिन फूट फाट और दलबंदी पन के मंजी के बुना समाज में और कलीसिया में का हमरे मन सकुर मनोभाव के आदमी है कि चौड़ा और उदार दिल केर। दूसरा विषय है कि जूठान के शक्ति से हमार डर भाई ऊपरे जीते। आज के सुसमाचार पाठ बतायल कि चेला मन यहूदी धर्म अगुआ मन के डर से अपन जान बचाए लगे बंद कोठरी में ढपाई रहा है। अध्याय 20 वचन संख्या 19 के अनुसार वो मन डरत रहा कि यहूदी अगुआ मन यीशु लेके ओहो मन के मारवाएं, धरवाएं और मारवाएं। जे उठल यीशु के दर्शन पवल पचे वो मन के डर भई गेलक और वो मन नी डर से सुसमाचार के प्रचार करे लगलाई। हमार जीवन में हो अनेक किस्म के डर भाई आहे। हमार कौन कौन डर असल डर है के मागर बागरा डर नकली डर है के, यानी बेकार के बेबुनियादी के डर है के का होई का नहीं होई। नकली डर के चिन्ह है के का होई का नहीं होई कह के सब खान आगबकाई के बुइल फूले, आगबकाई के बुइल फूले। मानवा मन के मान में रहल रकम रकम के डर भाई के लिस्ट तनिक सुनाब, तनिक सोचब। परीक्षा में फेल होए के डर, चोर चंडाल मन के डर, जंगली हाथी मन के डर, बैरी मन के डर, धर्म विरोधी मन के डर, सभा बैठकी क्लास और स्टेज में दूसरा मन के सामने आदमी भीड़ में कोनो काहे के डर, आदमी मन का सोचबाई का कहबाई ओकर डर, नौकरी नहीं पावे के डर, छुआ मन खराब डहर जाए के डर, छुआ मन के चाहे अपन जल्दी शादी नी होए पर केर डर, वर्षा पानी नी होए के खेती खराब होए केर डर, दूसरा मन से गायर चाहे डांट सुने केर डर, दुर्घटना केर डर, एक्सीडेंट केर डर, बम विस्फोटन से मरे केर डर, बीमार सेमर जैसन की कोरोना धरे केर डर, अचानक मरे केर डर। ये लिस्ट नी सिरायल, डर केर लिस्ट नी सिरायल। मानवा मन के जीवन डर के एक मोटरी चाहे गठरी है। जब कोनो चीज चाहे विषय के भयानक डर भाई, विशेष करके अपन मन गढ़ाल नकली डर भाई हमार मन ऊपर राइज करेल, तब हमरे मन के यीशु के चेला मन लेके एक बंद कोठरी में अपने के कैदी बनायल। अगर हमरे नाना रकम के डर मन के अपन ऊपर राइज करे देविल होले, ये डर भाई हमार मालिक बन के हमरे के अपन काबू में रखवाई और मूर्खे चलायक शुरू करवाई, ना पता कहाँ लेगवाई। भयानक चिंता, उत्कंठा, अनिश्चित भविष्य के फिक्र के काबू नहीं कर ले। ये चीज मन हमरे के हताश, निराशा, जीवन के बेकार और बेमतलब सोचे के टेढ़ा मेढ़ा डहर में लेकबे कर पाए। इकर बदले अगर हमरे जी उठल यीशु के अपन डर भाई के सुईप देवाब, तभी प्रभु हमर मालिक बन के हमरे के चलायक लगवाए, वो हमरे के जीवन बटे लेगवाए, दर पूरा जीवन नहीं भरपूर जीवन बटे। तब वो हमरे के ये डर मानो पर जीते और ये मन से मुक्ति पावे के लिए शक्ति देवाए। ये शक्ति ऊपर जोरदार विश्वास करी की बिनती की, ये शक्ति ऊपर कार और जोरदार विश्वास करील की और बिनती प्रार्थना में ये शक्ति के मांगिल की विश्वास से यीशु के जीव उठान द्वारा बेकार बेकार और नकली काल्पनिक और बेबुनियादी डर भाई अकबकी से मुक्ति पावे के रास्ता हमार लगिन खुल गया। वो रास्ता में जब हमरे हिटिल तब यीशु हमार संगे हिटेन कार और के विश्वास करिल। आज के पाठ अनुसार जी उठल यीशु चेला मन के अभिवादन ते के दुई बेर एहले के कहलाएं तोहरे के शांति मिलक। शांति के मतलब ये ना लगे एक कोठू झगड़ा नहीं करे, चुपचाप से अपन तपन चले और केकरो मामला में चाहे जीवन के झमेला में शामिल नहीं होवे। शांति के माने वो ना लगे, शांति के माने है के दूसरा मन संगे संबंध जोड़े, रिश्ता लगाए, मेल प्रेम से चले और मान के स्थिरता के बनाए रखे। मान में नाना रकम के अनजान डर चाहे काल्पनिक डर और अफवाह मान के अखबकी से डावाडोल चाहे अस्थिर होवे नहीं देवे। आज के सुसमाचार पाठ अनुसार जेनियर दुनिया के पहला मनुष्य आदम के सिरजाए बेरा ईश्वर मट्टी के मूर्ति बनाए के ओकर में अपन जीवन सांस फूक दिलाए। वह जी उठा यीशु चेला मन के रूप में अपन जीवन सांस फूक के कहलाए पवित्र आत्मा के ग्रहण करा। अध्याय 20 वचन संख्या 22। सांस जीवन के चिन्ह है के सेकर से यीशु सांस के रूप में चेला मन के जीवन देवैया पवित्र आत्मा के वरदान दिलाए। ओकर द्वारा पहला मनुष्य आदम लेके नया जीवन प्रदान कर लाई, माने वो मन के सेवा करे, भला काम करे, अशांति के मेटाए लगिन नया जोश, नया उत्साह, नया दिलचस्पी प्रदान कर लाई। हमर में वो जोश एखन तक हाले आहे की, एखन तक आहे की ठंडा ठंडा हुई है। ओकर पाछे यीशु मन के कहलाइन, चेला मन के कहलाइन, तोहरे जे मन के पाप माफ करबा से मन अपन पाप से छुटकारा पाबाई और जे मन के पाप माफ नहीं करबा से मन अपन पाप से बंधल रह। अध्याय 20 वचन संख्या 23। अगर हमरे जीवन संगे अनबन, अगर हमरे जीवन संगे अनबन हुई से मन के गलती के माफ नहीं करके बरस बरस तक गुस्सा रखा होले जी उठा यीशु के देवल शांति के दिल में कैसन अनुभव कर और उनका देवल मेल मिलाप के मिशन कैसन पूरा कर। यीशु तो पवित्र आत्मा के द्वारा सब कर लगिन पाप क्षमा और मेल मिलाप के डहर यानी रास्ता खोल। आई जो फिर से जे मन विश्वास से उकर तीन अर्जी करें से मन के अपन से मन के अपन आत्मा के बल से शांति क्षमा और मेल मिलाप के दूत बनाएं। पाप क्षमा मेल मिलाप और शांति जू उठाल यीशु केर महान वरदान है के ये मिशन के दुनिया में आगे बढ़ाए से हमरे साबुत देविल की यीशु सचमुच जीव उठाई और हमारे जीवन में काम करा थाई। हमरे अपन परिवार और समाज में शांति और मेल मिलाप के दूत लेके काम करीन कि इकर उकर कहल सुनल गोइठ के बेगर देख के फैलाई के अनमेल और फूट सिरजैया भूत लेके काम करील। शांति के संदेश देवैया दूत लेके काम करील कि अशांति फैलैया भूत लेके। दूसरा मन के पाप दोष क्षमा करके मेल मिलाप के हाव भाव फैलायक वाला दूत है कि खिसकोप के दिल में बरस बरस रखैया और अनबन सिरजैया भूत। तीसरा विषय है कि विश्वास के बारे संदेह करे। हमार विश्वास के बेर बेर परीक्षा होते रहे। मनुष्य होए के चलते एक एक बेर हमार मन में ये सोच आवेल ईश्वर अचरज ढंग से हमरे के दर्शन देता है और हमार शुभ मांग के पूरा करता है, हमार शुभ विनती के जे लेके मांगिल से लेके पूरा करता है और हमरे के शुभ विपाई से बचाता है। होले हमरे होके भगरा विश्वास करती। हमार मन में सोचिल अगर प्रभु अहाई होले कोरोना महामारी के का लगे न हटाए नहीं पारलाई, रास्ता पर इतना इतना एक्सीडेंट होएल और हार्ट फेल हुई के इतना इतना आदमी मन रोज रोज मरेन, ओके का लगे रोके नहीं पारेन, रोकता होले हमरे पुख्ता विश्वास करती। आज के समाचार पाठ मुताबिक यीशु के चेला में से एक जन यानी थॉमस हो शुरू में यह लेके सोचात रहे। वो शुरू शुरू में यीशु के जी उठानो पर विश्वास करे लगिन पक्का साबुत मांगला। वो कहला जब तक मैं ओकर हाथ मन में कंटी के चिन्ह नहीं देखबो और कंटी के ठाव में अपन अंगूर के नहीं रखबो और ओकर पंजरा के अपन हाथ से नहीं छुबो तब तक मैं विश्वास नहीं करबो। वचन संख्या 25। आई 8 दिन के पाछे जाओ बीजी उठा यीशु थॉमस के अलग दर्शन दे के अपन घाव मन के छुई के देखे कहलाई। वचन संख्या 26 और 27 अनुसार ताऊ भी वो प्रभु के घाव मन के सचमुच में छुलक कि नहीं छुलक सुसमाचार में लिखल न है। थॉमस लगिन यीशु के जीते जीते देखे से बढ़ और बगरा प्रमाण दरकार हो खा रहे। वो बेगर छुई के तुरंत विश्वास करके कहला हे मोर प्रभु हे मोर ईश्वर। वचन संख्या 28। इकर माने वो यीशु के अपन जीवन के एक खेटू प्रभु, एक खेटू मालिक, राजा, संचालक और शासक और एक के जन ईश्वर मानलक और अपन जीवन के ओके समर्पण करलक। थॉमस लेके हमरे के हों एकदम सादा विश्वास से काहे चाहिए हे जीवित प्रभु यीशु रौरे हैं मोर जीवन के एकमात्र मालिक और राजा है कि मैं रौरे के सामने अपन जीवन के समर्पण करत हूँ। मोर से जे करे खोजिल से कर ले, मौके जहाँ ले जे खोजिल तहाँ ले जाओ। अगर थॉमस टिन विश्वास नहीं रहा तक बोले यीशु के खुद चुले हो काहे पड़ता कि मैं गोटे भूत के चुलो, यीशु के कहाँ चुई हो मैं भूत के चुलो। चेला मन लेके हमरे सीधा सीधी जी उठल यीशु के तो नहीं देखी। जे मन यीशु के देख रहा है यानी ओकर चेला मन के साक्षी ऊपरे हमार विश्वास टिकल आहे। यीशु कहन कि हमरे हो चेला मन लेके दाहिने की कारण कि हमरे जी उठल यीशु के बेगर देखले हो वो मन के देवल साक्षी ऊपरे विश्वास करी। अध्याय 20 वचन संख्या 29 के अनुसार जी उठल यीशु ऊपरे विश्वास करे के माने है के संत थॉमस लेके हमार जीवन के एक के हमार जीवन के एक केठू प्रभु संचालक मालिक और अपन जीवन ओके सौंप दे। हमरे अपन जीवन के एखन के सौंप दे के रौरे के जीवन के मालिक के रौरे के चलाथे जीवित प्रभु यीशु चलाथाई कि अनजान भविष्य के चिंता डर और भय। विनती, हे जीवित प्रभु यीशु, रावरे हैं मोर जीवन के एक के गोट प्रभु और ईश्वर है कि मैं रावरे के अपन जीवन के सुखदार भाई और विश्वास के कमजोरी के सौंप देवात हूँ। रावरे है कि मोर आशा और भरोसा, मोके जैसन खोजिल तैसन चलाओ। आमेन, हालेलुया।